वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फत है स्री गुरु ग्रांद साहिव जी वलों अजदा फुरमान एक ओ अंकार साते गुर प्रसादे तना स्री महला पहला शांत एक ओ अंकार साते गुर प्रसादे ती रथे नावन जाओ ती रथो नाम है ती रथो सबद बीचार अंतरे ज्ञानु है गुर ज्ञानु साचा थानु ती रथो दास पुरब सदाद साहरा हौ नाम हरिका सदा जाचाओ देहौ प्रबतरणी तरा संसारु रोगी नामुदारु मैलु लागै साच बेना गुर वाकु नेर मलु सदाचा ननु नेत साचु ती रथो मज्जना साच न लाग्य मैलु क्या मलु तोईयाई गोणहे हारु परोए केस कवरोईयाई वीचारे मारै तरै तारै उलटे जोने ना आवै आपे पारसु परमते आनी साचु साचे पावै आनांदु अनदेनु हराखु साचा दूख केलवेख परहरे साचु नामु पाया गोरे देखाया मैलु नाही साच मने संगत मीत मेलापु पूरा नावनु गावै गावन हारु सब देशु हावनु सालाहे साचे मानी सात्य गोरु पोन दान दै आमते पेर सांगे पावै सोहज नावै बेनीता संगमु सात सते आरादिये कंकारु साचा नेत देये चड़ै सबाया गाते सांगे मीता संत संगते कारे नदरे मेले मेलाया कहानु कहै साबु कोई केवाडु आखिया हो मुराखु नेचु अजानु समझा साखिया साचु गोर की साखी अमरेत पाखी ते तुमानु मान्या मेरा कूचु कर हे आव हे वेखुला दे सावदे सचै गोरो मेरा आखने तोटे नाम पगते पंडारी पारे परे रहे आसोई नानक साचु कहै बे नंती मानु मांजै साचु सोई आखने तोटे नाम पगते पंडारी पारे परे रहे आसोई नानक साचु कहै बे नंती मानु मांजै साचु सोई आर्थ मैं पी तीर्थ उत्ते इश्नान करन यान्दा हां पर मेरे बास्ते परमात्मा दा नाम ही तीर्थ है गुरू दे शवद नू विचार मंडल विच टिकाणा मेरे वास्ते तीर्थ है क्योंके इस दी वरकत नाल मेरे अंदर प्रमात्मा नाल डूंगी साज बन दी है सत्गुरू दा वक्षया इह ज्ञान मेरे वास्ते सदा काईम रहन वाला तीरत अस्थान है मेरे वास्ते दस पवित्तर दिहाडे है मेरे वास्ते गंगा दा जन्म दिन है मैं ता सदा प्रबु दा नाम ही मंगदा हां ते अरदास करदा हां हे तर ती दे आसरे प्रबु मैंनू अपना नाम दे जगत विकारां विच रोगी होया पया है पर मातमा दा नाम इहना रोगां दा इलाज है सदा थिर प्रबु दे नाम तों बिना मन नू विकारां दी मैल लग जान दी है गुरू दा पवित्तर शब्द मनुख नू सदा आत्मक चानन देंदा है एही नित सदा काईम रहन बाला तीरत है एही तीरत इशनान है सदा थिर प्रबु दे नाम विच जुड़यां मन नू विकारां दी मैल नहीं लग दी फिर तीरत आदिकांते जाके कोई मैल तो उन दी लोड ही नहीं पैंदी पर मात्मा दे गुणा दा हार हिर्दे विच प्रो के किसे अगे पुकार करन दी पी लोड नहीं पैंदी जेडा मनुख गुरू दे शबद दी विचार राही आपने माननों विकारां वलों मार लेंदा है ओ संसार समुंदर तों पार लंग जानदा है होरना नू पी पार लंगा लेंदा है ओ मुड जूना दे चक्कर वेच नहीं आउंदा ओ मनुख आप पारस बन जानदा है बड़ी ही उच्ची सुर्त दा मालक हो जानदा है ओ सदा थिर प्रभू दा रूप बन जानदा है ओ सदा थिर प्रभू नू प्यारा लगण लग पैंदा है उस दे अंदर हर विले आनन्द बनेया रेंदा है सदा थिर रहन वाली खुशी पैदा हो जान दी है ओ मनोख आपने सारे दुख पाप दूर कार लेंदा है जिस मनोख ने सदा थिर प्रभू नाम प्रापत कार लिया जिसनू गुरू ने प्रभू विखा देता उस दे सदा थिर नाम जापदे मन नो कदे विकारा दी मैल नहीं लागदी साद संगत विच मित्तर प्रभू दा मिलाप हो जाना एही ओ तीरत इशनान है जिस विच कोई उकाई नहीं रह जान दी जेडा मनुक गुरू दे शब्द विच जोड़के गावन जोग प्रभू दे गोन गान दा है उस दा जीवन सुहना बन जान दा है साद गुरू नो जीवन दाता मान के सदा थिर प्रभू दी सिफत साहलाह कार के मनुख दी मात दूजयां दी सेवा करनवाली साबते दया करनवाली बन जान दी है सिफत साहला दी बारकेत नाल मनुख पती प्रभू दी संगत विच रहके उसनों प्यारा लगण लग पेंदा है आत्मक अडोलता विच मानों आत्मक इशनान करदा है एही उस दे वास्ते सुच्चे तों सुच्चा तरी बेणी संगम दा इशनान है हे पाई उस सदा थिर रहन वाले एक अकाल पुर्खनू से मर जो सदा सब जीवानू दातां देंदा है ते जिस दियां दितियां दातां दिनों दिन वद दियां हन मित्तर प्रभू दी संगत वेच गुरू सांत दी संगत वेच आत्मक अवस्था उच्ची हो जान दी है प्रभू मेहर दी नजर करके आपनी संगत वेच मला लेंदा है हरेक जीव प्रमात्मा बारे कथन करदा है ते आखदा है के प्रमात्मा बहुत बड़ा है पर कोई नहीं दस सकदा के ओ केड़ा बड़ा है मैं इतने जोगा नहीं के प्रमात्मा दास रूप बियान कर सका मैं ता मूर्ख हाँ, नीवे स्वावदा हाँ, अन्याण हाँ, मैं ता गुरु दे उपदेश नाल ही कुछ समझ सकदा हाँ पाब, मैं ता उतना कुछ ही मसा समझ सकदा हाँ, जितना गुरु आपने शवद दी राही समझाए मेरा मानतां उस गुर शवद विच हीप तीज गया है, जो सदा थिर प्रबूदी सिफत सालाह करदा है, ते जो आत्मक जीवन देन वाला है जेडे जीव माया मोदे जहर नाल लदे होए जगत विच आउंदे हन, गुरु दे शवद नू विसार के तीरत इशनान आदेक दी टेक राख के उसे जहर नाल लदे होए ही जगत तों कूछ कार जान दे हन पर जेडे मनुक सदा थिर प्रबू दी सिफत सालाह दे शाबद विच जोड़ दे हन, उनानू मेरा गुरु उस जहर दे पार तों बचा लेंदा है पर मातमा दे गुण बे अंत हन, गुण ब्यान करन नाल मुक दे नहीं, पर मातमा दी पक्ती दे खजाने परे पैहन जीवानू पक्ती दी दात वंडियां, पक्ती दे खजाने विच्चों कोई कमी नहीं हुंदी पर पक्ती करन नाल ते प्रबू दी सिफत सालाह करन नाल मुनू ए निश्चा बन जन्दा है के पर मातमा ही हर थां ब्यापक है हे नानक, जेडा मनुक सदा थिर प्रबू दा सिमरन करदा है, जो प्रबू दर्ते अरदासा करदा है ते इस तरह अपने माननों विकारा दी मैलतों साफ कर लेंदा है, उसनों हर थां को सदा थिर प्रबू ही दिसदा है तीरत इशनानानाल ए आत्म को अवस्ता प्रापत नहीं हुंदी वाहिगुरू जी का खालसा वाहिगुरू जी की फत्हे